नाटक करी करी पूरा पगल हो गलानी। ए टिके आगरे कहूतिले मो तुमको भला पाए आउ टिके परे कहिले मो तुम बिना बंची पारिबिनी आउ टिके परे कहचंती मो धन मो सुना आउ टिके परे कोन कहिबा मो तुमको बाहा हेबे आउ टिके परे कहिबा मु तुम सहित चौठी राति करिबी। ए राख मु तुम भला पाइबा उछुली जाउची तम प्रेम तमे बुझेले काहे के बुझुना। हां कौन भाई बुझिबे जे मु परा भल पाउची भल पाइबा लोक केवल बुझंती नी खाली जुजी जुजी की चलाउती। हां मु भल पाइबा सुना है बीरमणि सुना है बीरमणि कहूची मु तुमको अझट करना मते छाड़ आमको एठु विदाय नेना में जीवनी जा करकू एठु विदाय नेना में जीवनी जा करकू। कौन सी रजा महाराजा घर पुआ किंतु तुमर ए व्यवहार ओहो छी इच्छा तो हो तुम सांगे जमा कथा हमें बाघ कबल रक्षा कर बाध्य होगी तुम सांगे मु कथा ही दौची पर झील प्रति एमती व्यवहार माल छी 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 मनीषा पणिया चेष्टा कर एथर आम मान को विदाय दियो बुझिबा को चेष्टा कर विदाय को दियो चुप चुप तू तो वर्षा को संभालू नो ये तो बोला के अबे तू क्या बे तू जाने न मते
ସିଏ ପରା ମତେ ବାଘ କବଳରୁ ରକ୍ଷା କରିଛି হ্যাঁ ପରଦେଶୀ পরদেশী নাই হবে তু জানি নে সে কে বুঝিল সেই মো ସେ ଯିଏ ବି ମାମୁର ହଉ, ସେ ଯିଏ ବି ହେଇଥାଉ ମୁଁ ତାକୁ ଭଲ ପାଏ। হ্যাঁ ଯିଏ ବି ମୋ ଚଳା ପଥରେ ଆସିବ ତାକୁ ହାଣିକି ଟିକ୍ ଟିକ୍ କରି ଫୋପାଡ଼ି ଦେବି। ମୁଁ ତାକୁ ଭଲ ପାଏ ଏବେ ଫକୁଡ তুই ভাল পাওছু তাকে মোর মামু ভাল পাওছবে এই କୋଉ ମାମୁଁ କଥା କହୁଛୁ মোর ମାମୁ ପୋଳା ମୁହାଁ ଲାଜ ନାହିଁ ତତେ ମୁଁ ପୋଡ଼ା ମୁହାଁ ଗଞ୍ଜା ପରି ମୁଣ୍ଡ ତୋର କେମିତି କଥା କହୁଛୁ ରେ ପୋଡ଼ା ମୁହାଁ ତୁ ତ ସେଇ ବର୍ଷାକୁ ଭଲ ପାଉ ତାକୁ ଭଲ ପାଉ ତାକୁ ଭଲ ପାଉ ତାକୁ ଭଲ ପାଉ ତୁ ତ କୁକୁରଟା তুই এনু পলা দেখ না মারবি এটি পড়বো সেটি করলু ଏ ରୂପସୀ ହଁ ମୁଁ ସତ କହୁଛି ତୁମ ବିନା ମୋ ପକ୍ଷେ ବସିବା ଅସମ୍ଭବ ହେଇଯିବ। ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ତୁମ ପିଠି ଦାଣ୍ଡ ମତେ ଦେଇଦିଅ। କେମିତି ମଣିଷ ତମେ ଯେତେ ବୁଝେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ ବୁଝୁନ ଏଇ, ଶୁଣ ତମେ ମୋତେ ଜାଣିନ ମୁଁ ହଉଛି ମହେନ୍ଦ୍ର ପ୍ରତାପ ରାୟ ବଲ୍ଲଭ ଦାସଙ୍କ ଝିଅ ମୋ ବାପା ଯଦି ଏ କଥା ଜାଣିବେ ପିଠି ପ୍ରତି ମୋ ପିଠିରୁ ଚମଡ଼ା ଉତାଳି ଦେବି ହଁ ଆରେ କଣ କହିଲ ଆଉ ତୋର କଣ କହିଲ? ହଁ ମୁଁ ହଉଛି ମହେନ୍ଦ୍ର ପ୍ରତାପ ରାୟ ବଲ୍ଲଭ ଦାସଙ୍କ ଝିଅ ମୋ